ए देखो हमर ड्रीम हाउस रा प्लान बताऊ ओके इडा एंट्रांस के लागी रे लैट्रिन टे बनामा का हले जे बाहर के देबो इमरजेंसी दरकार पड़ला तो तुरंत घर के आउन थाके तमे लैट्रिन यूज करि पाबो बात तो सही तापरे इता के लागी करी हमर गेस्ट रूम रहबा अच्छा गेस्ट रूम रे इनोडे लैट्रिन दुईटा का हले जे दुई लोग गेस्ट आइतिबे वाला केंदा करबे जने इनके जीवा जने इनके जीवा ठीक है तापर ई गेस्ट रूम के लागी रे हमर बेडरूम थिबा बेडरूम रो ई कोना रे गुटे लैट्रिन ई कोना रे गुटे लैट्रिन और ई कोने गुटे तीनटा लैट्रिन अरे हमें तीन लोग छु जिन जतो बाकी नहीं जाने हुए बाकी नहीं हमर बेडरूम रो बाहर के काई चीज मा तीन लोग छु जने इनके गला जने इनके गला जने इनके गला आराम से समझ गया ହେଲା আর ই জায়গার এই তোরা কে একটা কিচেন বনে দমা আর কিচেন রো ই কোনে গুটে ল্যাট্রিন তে বনা अबे साले ये किचन है लैट्रिन আরে কামবালি তে আইতবা সে বাকি নিকে থুড়ে না যাই পারবা पारे पारे हॉल निके বাকি নিকে যাওয়ার দরকার নেই কিচেন ডাইরেক্ট ইনকে পলাবা আরাম से और ठीक আছে ঠিক আর ইনু ইনকে পুরা এটা ছাড়ি দিবি ইনো হল পার্টি পার্টি করবার লাগিব ये बड़ी अच्छी बात আর ইনো এটা উঠে ল্যাট্রিন এটা উঠে ল্যাট্রিন এটা উঠে ল্যাট্রিন এটা উঠে ল্যাট্রিন चारटा लैट्रिन बहुत लोग আসবে चार लोग के एकासरी इमरजेंसी लगला केनता लगवा बाकी नहीं जाई पारबे तो बाहर के जीवा जरूरत ही नो जणे इनके गला जणे इनके गला जणे इनके गला जणे इनके गला और ठीक আছে আর ইটা আমার লন এরিয়া এখানে বহুত সারা গজ জায়গা আমার পুরো শোপিস রকম নাই ইটার ইনোডে ল্যাট্রিন ইনোডে ল্যাট্রিন ইনোডে এতে সারা ল্যাট্রিন लैट्रिन बनाबा जे মানে ঘর কাই के बनाउछो আরে তো শৌচালয় খুলি দিও সবে আইবে পয়সা দেবে জিবি लैट्रिन कम भी जिबा